जय जोहार संगवारी हो, बड़े मन ला प्रणाम अउ छोटे ला प्यार। त आज मैं आप मन के साथ शेयर करत हव आलू के चिप्स कइसे बनाथे। त मैं पहिली दो तीन ठो आलू लिए हव, ओला अच्छा से मैं ह छिलनी म छील लूहूँ। आज मोर साथ मोर पति भी ह आप मन से बात करही। आज ओही ह वीडियो ला बनाए हवय, त कइसे लगही कमेंट करके जरूर बताहा। ते मैं ह आलू ला एक ठो ला छील लिए हव, दूसरा ला छीलत हव। जादा कन नइ बनात हव, थोड़ा से बनात हन। त आलू छिला गे मोर। अब मैं पानी लिए हव गंजी म, अउ ओही म मैं ह आलू ला किस किस के रखहूँ, ताकि काला मत पड़े मोर आलू ह। आलू चिप्स बनाए बर देखत हस, कतका ताम झाम करत हे, पता नहीं कतका टाइम खवाही। मोला अभी खाए के मन होवत हे। एक तो मोर पसंद के सब्जी नहीं बने रहिस हवय, भाजी में खवाइस हे। मैं भाजी दाल खाओं नहीं, मैं भाजी दाल खवाइस हवय। देखा ना, कइसे करबे, खाए ल पड़थे। लॉकडाउन चलत हे त कहाँ साग भाजी मिलही, लेकिन ये दे बनावत हे आलू चिप्स। मोला ना बहुत अभी खाए के मन चलत हे। कंप्यूटर में हमन पिक्चर देखथन संगवारी, अभी दोपहर में टाइम हो गए देखे के, मोला तो खाए के मन चलत हे। तय कितना टाइम खवाबे नानू? शाम को। काबर? अब ये लोग आलू फिर सुखाहूँ, सूखी तब तो खाबो। कतका ताम झाम करे ल पड़थे यार, ये सब खाए पिए बर तक एकदम ताम झाम है ना। चला देखथन। ये दे उजबिधा भांचा, वो दे भागत हे। वो देखा। ये दे चिंटू, ये चिंटू पानी। मैं खाना खात हूँ, ये दे भाजी। कांदा भाजी अउ दाल, अउ आमा के चटनी। अउ मैं ह नहीं खा सके हव, तेन ह ये दे। मैं दाल अउ कांदा के भाजी मैं नहीं खाई, मन ला बहुत अच्छा लगथे, तो इमन ह खाथे, मोला अच्छा नहीं लगत, मैं छोड़ डरे हव ये दे। तो एला नानू रखवाए हे, मैं खाहूँ कहिके। ये दे आगे चिंटू, का खाथस बेटी? ई कर दो, ई करो, चलो, ई करो। मोबाइल थोड़ा सा ऊपर कर। चलो दिखा दो। ये ह खाथे डाबर च्यवनप्राश। पहलवान बनत हे चिंटू ह, अभी ले तैयारी करत पहलवान बने के। अउ ये दे ओखर अम्मा खाना खावत हे। अउ ओखर मामी ह तो आप मन देखे चुके ह, का करत हे, चिप्स बनात हे, है ना चिंटू? चिप्स बनात हे, चिप्स, चिप्स खाबे चिंटू? खाबे? खाबे? हव कही दे, चल, हव कही। हाँ बेटा, पानी देबे, आ। ओ दे जा। आ जा जा। चिंटू। हम पानी दे चिंटू। जा। मम्मी बुलात हे ना, जा। काल के कटप्पा नाड़ा, मैं कटप्पा हरंव। अमेंद्र बाहुबली। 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 देख तो। च्यवनप्राश खाए हे, तेन ह पूरा लगे हे मुंह में, यहाँ दे। बाहुबली। त मैं ह आलू ल अच्छा से एदे किस लिए हव, ओकर बाद मैं एला पानी म डुबा दिए हव। ओकर बाद मैं एला अच्छा से धो लूँ। धोए के बाद मैं ह एला दो तीन पानी धोहूँ। मग्गा म अभी देव पानी लेके ओही म डाल दूहूँ। अब का करबे? अब पानी गरम करके एला उबालहूँ एक भाप। का पानी वानी गरम करत हे यार, ओला सोझे कहूँ तेल में इसने डाल के बिछाही ना, तभो ले टेस्टी लगही। नहीं भारी। भले उबालत हे, लेकिन मैं ना चुपके से खाहूँ अभी, देखबे दोपहरेच म। ये मोला टेकला टेकला कहिके चिढ़ाथे, सही में मैं टेकला हूँ का? देखा तो। एला मैं कहत हूँ आलू के उबलत ले खाना खा ले कहिके, ते अभी तक के नहीं खाए हे, ओखरेच पीछू लगे हवय। अम्मा ह चिल्लावत हे कि तोर बाबू के मास्क ला दे कहिके, काबर कि कल वह चौथिया गे रहिस हवय अउ रात के 4 बजे आए हे अउ अभी सो हे अउ ओखर मास्क ला मांगत हे अम्मा ह धोए बर। त मैं ह जात हव खोज के बाबू के मास्क ला दूहूँ। तोला मिलिस मास्क? नहीं मिलिस मास्क, पता नहीं कहाँ रखे हे। सो हे के जागत हे, पता करके आथन हमन ह। बे मत सोच भाई के गोठियाय ल धरे हव त एकदम चटरू कस चटर चटर गोठियाथे कहिके। तुहरेच भाई या करहा, ये दे। अरे, चिंटू। देखा संगवारी हो, चिंटू रोवत हे भाई। ओ दे रोना बच्चा। मिल गे मास्क। अब एला जात हवं मैं, अम्मा दे देथे। त पानी में उबाल आ गे हे, अब एमा मैं डाल दूँ 1 चम्मच नमक, अब नमक डाले के बाद मैं ह आलू ला एमा डाल दूँ। अब मैं एला ढक देथव, ओकर बाद एक डबका हो जाही, तेला उतार देबो, उतार के तहाँ सुखो देबो। सुखोए के बाद तहाँ सीधा पेट में। अज जी करदा, जी करदा, कप्तान हां दे जलसे ते नचने नूं मेरा अज जी करदा, जी करदा, जी करदा। तो सुखाही तब ना, नहीं सुखाही तो थोड़े ना। कइसे नहीं सुखाही, इतका धूप जो करत हे यार। अब ए ह हो गे हेवय, अब एला मैं ह धूप म सुखा दहूँ। अब पर्रा लिए हव, पर्रा म एक ठो कपड़ा ला मैं ह बिछा दिए हव। अब एला मैं ह प्लेट म अच्छा से छन्नी म करके निकाल लूँ, ताकि पानी एकर अच्छा से निकल जावय। ओकर बाद मैं ह पर्रा म एला पूरा बगरा दूँ एक एक ठन। अच्छा से बगरा दूँ, ताकि सूख जावय जल्दी से। ये ह इतका सुंदर दिखत हे कि एला सुखोए के मन तक नहीं चलत हे मोला, मैं तो इसने खा लूँ एला। अम्मा कहत रहिसे शाम के होवत ले नहीं बाँचे कहिके, सही कहत हे, वो शामो तक नहीं, दोपहरे में ह निपट जाही। बढ़िया लगत हे एमा। नमक अच्छा से वो होए, नमक लगे हे। मैं कइसे पूछत हे? मोला खाए फुरसत रही तभे त मैं गोठियाहूँ, हैं? आलू मोला बहुत अच्छा लगथे, तभे हमू मन ह आलू कस हो गे हन खा खा के। लेकिन अब लॉकडाउन में अभी थोड़ा मेहनत चलत हे, करत हव मेहनत, सीक्रेट बात हे, नहीं करव। सो जाथन खा के हमन तो। ये दे देखा संगवारी हो। त मैं एला अच्छा से पर्रा में एदे पूरा बगरा लिए हवं। बगराए के बाद मैं ह एला ए टीपा ऊपर एला अच्छा से मैं ह सुखो दूँ। धूप भी बहुत करत हे, त शाम तक तो सुखाई जाही। अब एदे नानू ह खाना खाही। भाजी, दाल अउ अचार। त अभी हो गे हे शाम, शाम के 4 बजत हेवय। अब एहा सूख गे हेवय, सूखे के बाद एला हमन ले आए हन अउ प्लेट म रख लिए हन। अब तेल ला गरम कर लेबो, गैस ला जला के। एमा डाल देबो तेल कढ़ाई म। त अभी हो गए हे शाम, अउ हमन के जो चिप्स बना रहे हन, वो ह सुखा गए हवय, त एला अब हमन ह तल लेथन। त तेल ह गरम हो गए हे, अउ ओमा डाल दे हन हमन चिप्स ला। त एह कितना अच्छा से एदे तला गे हवय। अब एला हमन एक ठन प्लेट म निकाल लेबो। नमक तो मैं डाल दिए रहे हूँ, त मिर्ची डाले के मन रही त डालबो, नहीं तो चिंटू खाथे त हमन नहीं डालबो। आप मन देख सकता कितना अच्छा से ह तला जावत हे, अउ खाए में भी बहुत टेस्टी रिसे। त हमन पापड़ भी ले लिए हन, एहू ला तल लेबो। ए चिप्स देखा अपन तला गे, अब पापड़ ला तलत हन, दोनों ला तल लेबो, ओखर बाद फिर खाबो। त पापड़ अउ चिप्स दोनों तला गे। अब आवा संगवारी हो खाए बर। त वीडियो कैसे लगिस कमेंट करके जरूर बताहा, लाइक शेयर सब्सक्राइब जरूर कर दिहा। अब हमला देवा विदा, आप मन से फिर मुलाकात होही दूसरा अच्छा से वीडियो के साथ में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।